जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, राम राम, प्रणाम, जोहार हे मोर जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, स्वागत हे मोर नया वीडियो में। त संगवारी हो, आज हरे 16 जून अउ आज हमन जाथन संगवारी हो मोर दीदी ला लाए बर। जो वीडियो में देखे हो शादी वाला वीडियो में, मतलब मोर बुआ के बेटी लाए बर जाथन संगवारी हो, असार लाए बर। कल तो भतीजिन ला गे रहे हूँ लाए बर, वो आज मोर दीदी ला लाए बर जात हन। त कोन कोन जावत हन संगवारी हो, देखात हो, मैं जात हूँ, ये मोरे पानी, भतीजिन जात हूँ, अउ मोर छोटे बहिनी भी जात संगवारी हो। अउ अभी हमन सगनी में हन, अभी तो जेवरा जाबो संगवारी हो, अउ दीदी मन ला लाए बर। त चलो बने रहो व्लॉग में। हमन आ गे ने, बुआ ह जात हे, दीदी घलोक जात हे, हमन भी जात हन। अउ फूफा मन भी जात हे, मोर जीजा भी आए हवे। अभी एक कन बाद निकलबो संगवारी हो, दीदी ला लाए बर बहुत टाइम हो गे, खाना वाना खा ले हमन। निकल गे ने। ये बहुत रोंदी है संगवारी हो, ककरो जग नहीं जाए, बहुत आदमी चिन्हते हैं। लड़की लड़की ज्यादा है। वो भी हो रहा है, उनके पीछे में। का बोल? संगवारी हो, हम लोग पहुंच गए। गेट लगा ना रे। गेट लगा ना। अतना झन आ गे, वीडियो में दिखत अतना। ए बेटी, सत कर कैसे बेटी? चटका बजाथे तुम्हारी मम्मी मस्त। ये, अब बजा दे बेटी। ऐसे बजा दे। ऐसे बजा। ऐसे वाला। हाँ। दे तो। वीडियो बना, वीडियो। घर में आ गए हैं। ननी, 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 ए ननी। अतना झन आ हे। और दीदी पानी देवत। मस्त दिखत हे ननी। हमन संगवारी हो, मोहभट्ठा गाँव हन। ये देखो, नाश्ता पानी कर चला संगवारी हो। ननी। संगवारी हो, खाना पीना चलत हे, खा दे हमन। ये दीदी खा के आत हे अभी खाना। ये नोनी एकदम रोथे, ओकर मारे आधा बिचारी ह पेट नहीं भरे ना। लगे लइका धर के खावे। का? जाके सामने में ता रोनी, ए रोनी। अब काकरो जग नहीं जाए संगवारी हो, बहुत कोरही हो गई थी यार। ऐसे कर दे। हाय संगवारी हो, कि दे। दीदी ह खाए बैठे हे, बोलता थे। अरे अर्चना, अर्चना बहुत बढ़िया काम करत हे। अर्चना बहुत बढ़िया समाज सेवा में लगे। अच्छा, यो जात हने दे दीदी घर। नवा घर हरे हा, नीचे रहिथे दीदी हा। पुराना घर में खाना वाना खान संगवारी, नाश्ता वास्ता। तो संगवारी हो, मोर दीदी के घर ला देखात हूँ, मतलब ससुराल घर ला। ए दे तिल छत जाथे। ये नया घर है संगवारी, पुराना घर में खाना पीना खान हमन हा। देखे हो, बैठे रहे ने दे, सब झन बैठे हैं ने दे। जय जोहार संगवारी हो बोलो, जय जोहार बोलो ना। ये दीदी के का हरे? ए, देवर उवर हरे का? बच्चे पार्टी। जय जोहार करा ना भाई। ये सब झन बैठे हैं और दीदी ह तैयार हो संगवारी हो। जय जोहार। ये हमारा छोटकू समधी है, दीदी के देवर हरे ना। एती बार बारी बारी जाथे। एती। और हमार जीजा भी आइसे। ये हॉल हरे। अउ हमार दीदी के रूम ला देखात हँव संगवारी हो। जाओ। एदे तैयार होवत हे। ओकर बाद हमन घर जाबो संगवारी हो। ए, ओकर रूम हरे, मस्त ठंडा ठंडा लगत। ननी तैयार होथे, नोनी हा, ननी वो बहुत रोंदी हे संगवारी हो, काकरो जग तो जातिस हे हा, काकरो जग नहीं जाए भाई। ओकर रूम संगवारी हो। जय जोहार संगवारी हो दीदी। दीदी, ए दीदी। जय जोहार संगवारी हो। मैं अपन मइके जात हूँ। मैं अपन माँ घर जात हूँ। 2 महीना बाद जात बिचारी ह, काबर कि एकर डहान ना आषाढ़ में सीधा लेगे बर आथे, अउ बीच बाच में नहीं जाए के संगवारी हो, त 2 महीना बाद जात ना। सीधा एक 15 दिन ले रुक के आही। हमन ह लेगे बर आहन। तैयार हो संगवारी हो। अरे हो, भी निकलबो अब। 6 बजने वाला है अभी। छी, वहाँ चिखला कुंड रे बाबू, अच्छी। कैसा लगा आकर? आज काली जोर भी गे रहे संगवारी, हमर भतीजी ल लाए बर। अउ काली पानी में एकदम छेका रहे। रात कन हमर गाँव प्रोग्राम भी नहीं करे पानी के चलते, काबर की झड़ी टाइप कर दी। जस्ट मंच में बैठे हैं, तहन झड़ी चालू हो गए, तहन कैंसले हो गए। संगवारी हो, ये दीदी ससुर हरे, ये सास हरे, ओकर पाँव परत हे। संगवारी हो, दे जीजा मन जात हे गाड़ी में, स्कूटी में, बड़े गाड़ी मारिस हे, स्कूटी में जात जीजा। निकलत हे सब झने, ले। ले जाओ। नवा स्कूटी के सवाद लेव। अपना सफर नहीं चलाएगा कोई यार। ठीक। जा सर, जा साहब। हाँ, जाओ। जात हे संगवारी हो दोनों झन, जीजा अउ मोर बहिनी। हमन निकलबो अभी। कैसे समधी? कैसे समधी? जात हन हमन। जाबे त नहीं? समधी? ए समधी। बोला नहीं है समधी ह। जय जोहार कर। फूफा, जय जोहार कर। जय जोहार कर ना। जय जोहार कहाँ? घर पहुँच गए, मतलब बुआ घर है। ये हो ना, ये मने नोनी मन बैठे, जानता हो तो हम गे तनाई जान जाई भाई। अब घर जाबो संगवारी हो। घर जाबो, 8 बज के हवय।